अस्सलाम वालेकुम दोस्तों। ड्रामा सीरियल पाप नगर जी एपिसोड केॾी महिल हलायो वेंदो ऐं उन्ही में कहिड़ा कहिड़ा अदाकार कम करे रहिया आहिनि। दोस्तों तव्हांखे सॼी कहाणी ऐं अपडेट इन नंढड़ी ऐं छोटड़ी वीडियो में ॾींदासीं। वीडियो खे आख़िर ताईं ॾिसंदा मुंहिंजे यूट्यूब चैनल अमीर जमाल लिखियल आहे सब्सक्राइब कंदा। दोस्तों सब्सक्राइब करण सां को अव्हां जो बैलेंस न करंदो, काफ़ी असांजी हौसला अफ़जाई थींदी ऐं तव्हांखे बि वधीक वीडियो ॾिसण वटां मिलंदा। दोस्तों अव्हां जो टाइम वेस्ट कोन पिया करायूं, हलूं था पंहिंजे कहाणी ऐं अपडेट जी तरफ़। दोस्तों पाप नगर ड्रामे जो जेको आहे पहिरीं टीज़र अची चुकी आहे ऐं काफ़ी दोस्त बि इहो पुछी रहिया आहिनि त पाप नगर ड्रामो कॾहिं हलंदो। दोस्तों इन जा जॾहिं 3 टीज़र पूरा थींदा त उन खां पोइ प्रोमो हलायो वेंदो। प्रोमो मां पोइ हिन जी वरी एपिसोड हलायो वेंदो, यानी प्रोमो ईंदो त उन खां पोइ पहिरीं एपिसोड हिन जी हलायो वेंदो। पाप नगर ड्रामो सोप सीरियल ड्रामो आहे दोस्तों। ही केटिन टीवी वारनि जो ज़बरदस्त ड्रामो आहे दोस्तों। हिन जो डायरेक्टर आहे मुमताज़ खासकली ऐं दोस्तों इन में सिंध जा नाले वारा अदाकार कम करे रहिया आहिनि। साईं निसार शाह ऐं ज़ुल्फ़कार बुर्दी ऐं अब्बास गुल उडाणो ऐं बिलाल खोखर ऐं मुमताज़ खासकली ऐं ॿिया सिंध जा नाले वारा अदाकार हिन ड्रामे में कम करे रहिया आहिनि। ही केटिन टीवी जो वॾो सोप सीरियल ड्रामो आहे पाप नगर। ऐं काफ़ी दोस्त बि इहे पुछी रहिया आहिनि त पाप नगर ड्रामो वरी काथां आयो। दोस्तों ही जेको ड्रामो आहे इहो राबेल ड्रामो हुयो। इन राबेल ड्रामे जो नालो चेंज कयो वियो, इन जो नालो हाणे जेको आहे पाप नगर रखियो वियो। दोस्तों हिन ड्रामे में अब्बास गुल ऐं साईं निसार शाह जो मेन किरदार आहे। दोस्तों ही तमामु ज़बरदस्त ड्रामो आहे ऐं इन में सुठा अदाकार कम करे रहिया आहिनि। इन जी हाणे तमामु जल्द एपिसोड अव्हां भेरनि जे साम्हूं अचण वारी आहे। दोस्तों ही जल्द खां जल्द हिन जी एपिसोड अचण वारी आहे, जॾहिं हिन जी प्रोमो ईंदी त उन खां पोइ हिन जी एपिसोड हलायो वेंदो। दोस्तों पाप नगर जेको ड्रामो आहे दोलाब ड्रामे खां बि ज़बरदस्त ड्रामो आहे ऐं दोस्तों इन जी कहाणी बि डायरेक्टर सुठी लिखी आहे ऐं ज़बरदस्त ड्रामो आहे, सोप सीरियल ड्रामो आहे। तो उम्मीद आहे त कहाणी आई हूंदी अव्हांखे पसंदि। असांखे ॾींदा हाणे इजाज़त, वरी तव्हां सां मिलंदासीं के नई वीडियो में। जेसीं ताईं पंहिंजो ख्यालु रखना। खुदा हाफ़िज़।